वःगुलिं भगवान बुद्धं चित्तया विषयलय् धम्मपदय् छगू वर्गय् अलग कना बिज्याःगु ला, चित्तया स्वभाव। चित्त गय् जुइ, गथे जुइ धकाः छगू वर्गय् कना बिज्याःगु दु। अले धम्मपदय् नं 1 नम्बर, 2 नम्बरय् नं चित्तया बारे कनातःगु दु। होला। व मनया बारे झीत भतिचा सिल धाःसा चित्तानुपस्सनाया तसकं अःपु। धम्मपदय् 1 नम्बर व 2 नम्बर गाथालय् क्यना बिज्याःगु दु खँ ला। सुरुवातय् गथे ले, मनो पुब्बंगमा धम्मा। थ्व बांलाक सीकि। झीगु मनया स्वभाव गथे ले? फुक्क धर्मयात पूर्वांगमन जुइ। फुक्क धर्मयात पूर्वांगमन जुइ धइगु छु ले? न्ह्यागु ज्यायात नं मनं न्ह्यब्वइ। अय्‌सा मन हे छु ले? मुख्य मन। मनो पुब्बंगमा धम्मा, मन हे मुख्य। न्ह्यागुयात नं मन मुख्य जुइ। मन हे प्रमुख जुइ। थ्व मनया स्वभाव अथे का। अनं लिपा मनो सेट्ठा धाःगु हे मन हे सर्वश्रेष्ठ जुइ। मेगु न्ह्याक्व हे दयेमा, तर मन हे सर्वश्रेष्ठ जुइ। छाय्‌धाःसा वं फुक्कं ज्या याकेगु जुइ। मनो माया धाःगु छु ले? माया, माया धाःगु निर्माण याइ धाःगु, दय्‌की धाःगु। मनं हे फुक्कं दय्‌की धाःगु। फुक्क दय्‌केगु मनं। स्वंगू वचन ला, मन हे फुक्क धर्मयात पूर्वांगमन जुइ, मन हे फुक्कं सर्वश्रेष्ठ जुइ, अले मनं हे छु फुक्कं ज्या जुइ, फुक्कं दय्‌केगु मनं। उयाःगु मनयात कःघाये फःसा, मनयात बसय् तये फःसा, मनयात शुद्ध याये फःसा, मनयात पवित्र याये फःसा, उयाःगु मनं काय, चित्त, वचन न्ह्यागु याःसां नं व छु जुइ? कुशल जुइ। होला, कुशलय् नं वल ला।